जय जोहार संगवारी हो, आज के ठार बकचोदी म स्वागत हे आप मन के। आज के हमन के पहुना पाही आने वाला हे स्कूलिया टूरी टूरा मन, फिर ओकर बाद आही एको दू ठा अउ रील्स, छत्तीसगढ़ी रील्स, जेमन के हरकत ल देख के तुमन लास्ट म खाली एक ठा शब्द कहिहा, अमृत जोहार बड़का दई। त चला सबसे पहिली बात करथन स्कूलिया टूरी टूरा मन के बारे म। आजकल के टूरी टूरा मन ना पढ़े लिखे नी जात हे, खाली मोबाइल ल पकड़ के स्कूल म रील्स बनाए जात हे, मोर 10,000 फॉलोअर हे, मोर 40,000 फॉलोअर हे, अउ त चला आज के ब्रांड न्यू वीडियो ला स्टार्ट करथन। सबसे पहिली तैं ना वो अच्छा सा स्टूडेंट बन जा, फिर ओकर बाद लास्ट म तैं तो काकरो रानी बनबेच करबे, अउ तोरो कोई राजा बनही, ओकर बाद बजा दिही तोरो गुदुम बाजा। देखा, तुमन जम्मो झन ला बता देथों, सबसे पहिली के वीडियो खाली मनोरंजन के लिए बनत हवय। जैसे ए मन स्कूल म रील्स बनात हवय, छोकरा ल छोरा डोकरा तक मन ए मन के रील ल देख के खुश हो जात हवय, त महूं खाली ए मन के रील्स ल उठा के थोड़ा डायलॉग मार देथों ठार जंगल म, त का गलती कर डारत हवं? त वीडियो ला खाली लास्ट तक जरूर देखिहा, अउ कोई ला तकलीफ वकलीफ होही ना, ते अभी ले चल देव भैया, हाथ जोड़ के विनती करत हवं। अउ हाँ, ए मन अगर स्कूल म रील्स बनात हे, त गुरुजी मन का करत हे? तनखा झोंकत हे। जम्मो टूरी टूरा मन कब के बिगड़े हे पता हे तुमन ला? जब ले लॉकडाउन लगे रहिस ना, ऑनलाइन क्लास होए के चालू होइस, घर घर म मोबाइल आ गे, हर कोई बिगड़ गे। कोनो बाबू ने खाना खाया? तैं ना वो, अगर गुरुजी के साथ म रील्स बना रथे ना, त अउ ज्यादा वायरल हो रथिस, कसम से। हमन ला पता चलथिस अउ जनता ला भी पता चलथिस कि ऐसे कौन सा गुरुजी हरे, जे क्लास म मोबाइल लाए के छूट दे देथे तुमन ला। संगवारी हो, तुमन एकर इंस्टाग्राम के आईडी म घुस के देखिहा तुमन, स्कूल ड्रेस जो पहिने हवय, ते मिलियन ऊपर मिलियन भागे हवय। व्यूज के बात करत हवं। अगला जो रील्स हवय, ते मन तो भागबे नी करय। बिगौट ड्रेस जो पहिने हवय, ते मन तो, मैं तो कथों, लाख लाख म घलो नी गे हे ओतना ज्यादा। मिलियन ऊपर मिलियन भागत हे मन के व्यूज हा स्कूल ड्रेस के कारण। एको दू महीना तुमन रुक जावा संगवारी हो, अगर रील बनाए के सिलसिला अगर ऐसे ही चलत रही ना, तेला एल्बम बनाए के ऑफर मिल जाही। रील बनैया मन के तो इसने सिलसिला हे, चार ठा रील्स नी बनाइस, एल्बम बनाए के ऑफर। लागत हे गुरुजी एला अमुर्री समुर्री अकेला म नइ खवाए हे, माने फुहारा वहारा मिले रथिस ना, त ऐसे मुट्ठी दिखाए ल घलो बार बार सोचथिस सोशल मीडिया म। अउ हाँ, तोर वीडियो ल देख के तैं ऐसे मुट्ठी दिखात हस, त नान नान टूरा मन अगर जे मन रील बनाबो करके सोचत होही, ते मन का करही? ओमन तो सीधा खोल दिही का? हौसला के बात करत हों गुड्डू। एक तो हमर छत्तीसगढ़ के ऐसे अश्लीलता अश्लीलता गाना, डारन दे मोला मन भर के तोर नाव मशीन म चुचवावन दे। अउ ऊपर से ऐसे ऐसे टूरा, जेमन मुट्ठी दिखा दिखा के स्कूल म स्कूल ड्रेस ल पहिर पहिर के असना असना रील बनात हवय, भाई छत्तीसगढ़ बदनाम होत हवय। जे हिसाब से डालहा कहत हस ना, गन्ना के बात करत हों, अगर डाले नी सकबे ना, त बदनामी के बोझ पड़ जाही, रोबे रथिया रोज। लेवा तो अब एला का कहिहा, रील्स बनाए बर खाली स्कूल ड्रेस ला पहिने हवय, बगल म बैग ला लटकाए हवय अउ कुछ नी करना हवय, खाली व्यूज के चक्कर म। अउ वो नोनी बाई, तोर रील ला तो देख के मैं हड़बड़ा गे हंव मोर दाई। आहा रे ब्यूटीफुल। नहीं, अभी स्कूल के टाइम नी होए हे, स्कूल के टाइम नी होए हे नोनी हो, मेर का करे गे हा रील्स बनाए। अरे 26 जनवरी के तुमन तैयारी करत हा या फिर रील्स बनाए बर स्कूल के तीर म गे हवा? त बस यार, अब ए स्कूलिया मन के लंदर फंदर ला ना बिदाई देथन हमन। अब ए मन ला सीधा ना 26 जनवरी बर कोनो प्रोग्राम सोग्राम होही ना, त एको ठो वीडियो वायरल हो जाही, त देख लेबो सारा ला बनाना हे कि नी बनाना हे। अब देखथन अगला रील ला। एक तो साला ए गाना ला देख के, ऊपर से गाना म रील बनोइया मन के हरकत ला देख के ना मोर ट्रोल मजनू। ए रील्स ला देखे के बाद हमन ला पता चलत हे हमर छत्तीसगढ़ अउ बिहार म कोई अंतर नी हे। नहीं, तुच मन सोचा ना, ये सब काय हे? अब ये गम्मत के मनोरंजन ले बर जे टूरा मन पहुंचे हवय ना, चिल्लात हवय, "ओए!" ओकर बहिनी बेटी घलो हवय, लेकिन ओमन ला शरम नहीं लागत हे, ओमन ला तो मजा आत हे देखे म। मजा मारा गुड्डू हो। ये जो गाना ला गाए हे ना सिंगर मोंगरा विश्वकर्मा, एमन के गाना म ही ना कीचड़ लगे रथे। आना मजा तय मार ले, नहीं का के मजा देना चाहत हा? दिखत हे ना। नहीं चल, हमन मान गे हन, वो दरवाजा खुल्ला हे त आजकल मजा कोन लेथे कथरी के साथ म? अरे कर लेवइया रे हजार, अरे कर लेवइया रे हजार, ओ मंडी म नीलाम हो गे रे। एला देखत हा संगवारी हो, उम्र हावय 55 के, लेकिन जवानी हावय बचपन के। घेचौरा म जोन हिसाब से टीका लगाए हवस ना, ते हिसाब से भैया वो टीका ला काबर लगाथे पता है तोला? पूरा खुल्ला बदनामी भैया, तह माईलोग अस या फिर अच्छा खासा गाना के ना मैया। अतना ज्यादा भी मत नाच जेमा। जूस पिला दे। आय। मौसम्बी के। नहीं यार, खोल डारे हे दुकान, त मैं जूस पिला दे कहत हूँ। एकर दुकानो तो नहीं दिखत हे, लेकिन ऐसे करत हे, त मैं जूस पिला दे कहत हूँ। का गलती कर डारे हूँ? त बस यार, आज के लिए बस अतना ही, वीडियो खतम। अगर वीडियो अच्छा लगिस त वीडियो लाइक मारा, चैनल में अगर नया हवा त चैनल सब्सक्राइब करा। अगर तुमन के शादी बर बियाह हो गे ना, त भैया तुमन के सारी ल घलो सब्सक्राइब करे कहा। अउ हाँ, कमेंट में लाल दिल जरूर भेज दिहा। बाकी मिलथन अगले वीडियो में, तब तक के लिए धन्यवाद।